घर घर से नाता है मुझे, वादा निभाने आता है मुझे। जी हाँ, रउआ लोग के बीच में जितना वादा कईनी हम सारा निभैनी। ये बात के सारा पंचायत वासी जाना था, हमरा बात कहे के जरूरत नहीं के। रउआ लोग के समय आ गइल बा प्यार दुलार देवे के। बस रउआ लोग के प्यार दुलार आशीर्वाद चाहिए। हर मंजिल आसान हुई, हर समस्या के समाधान हुई अपना पंचायत में। बस एगो निहुरा बरुआ लोग से ध्यान दी। एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। आपन धर्म निभाइब पंचायत में फिर से आके। आपन धर्म निभाइब पंचायत में फिर से आके। एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। रिश्ता ऐसा हो जिस पर नाज हो, कल जितना भरोसा था उतना ही आज हो। जी हाँ, जितना भरोसा रउआ लोग पहले कैले रही उतना अभी भी करी। काहे से कि रउआ लोग के बीच में रउआ लोग जाना तानी कि जितना रउआ लोग के हम दिलासा जितना भरोसा दिवैले रही ऊपर खड़ा उतरल बानी। बस फिर से रउआ लोग के प्यार आशीर्वाद चाहिए कि रउआ लोग के बीच में रह के हमेशा रउआ लोग के ऐसे ही सेवा करत रहे। राशन कार्ड और बिजली वृद्धा पेंशन बनवैनी, हर समस्या के समाधान कैनी। बस रउआ लोग के फिर से प्यार चाहिए। गली नाली और सड़क के पूरा काम करवैनी। सेवा में रउआ हरदम आपन समय बितैने। सेवा में रउआ हरदम आपन समय बितैनी। नहीं मान हम बिगड़नी रउआ से वोट पाके। नहीं मान हम बिगड़नी रउआ से वोट पाके। आपन धर्म निभाइब पंचायत में फिर से आके। एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। पंचायत का उत्थान होगा, हर चेहरे पे फिर से मुस्कान होगा। जी हाँ, रउआ लोग के बस सपोर्ट के जरूरत बा। देखी पूरा पंचायत वासी के चेहरा पे वैसे ही मुस्कान रही। बस माई बहन चाचा चाची भैया भाभी रउआ लोग से बस ये विनती बा कि हमनी के आपन पंचायत धूपनगर धोबल में विकास के काम के रोके के नहीं खे। ये खातिर फिर से रउआ लोग के सपोर्ट चाहिए कि हम ऐसे ही आगे बढ़ावत रहें। कौनो करार बाकी राखे बुना हम उधारी। कौनो करार बाकी राखे बुना हम उधारी। रउए सेवा में गुडू आपन उम्र गुजारी। रउए सेवा में गुडू आपन उम्र गुजारी। मानी ले मान राखी फिर से हमें जिता के। मानी ले मान राखी फिर से हमें जिता के
आपन धर्म निभाइब पंचायत में फिर से आके एगो वोट मांगतानी रउआ से सिर झुका के एगो वोट मांगतानी रउआ से सिर झुका के। जी माई बहन भैया भाभी चाचा चाची रउआ लो से विनम्र निवेदन बा गुहार बा कि फिर से रउआ लो प्यार दुलार वैसे ही दी आपन उम्मीदवार गुड्डू सिंह के आप फिर से मुखिया बनाई। चाची राउर सपोर्ट के जरूरत बा, बस रउआ आपन प्यार दुलार ऐसे ही बनैले रही आपन लइका पर, आपन भतीजा पर, आपन भाई पर, प्रदीप कुमार सिंह उर्फ गुड्डू सिंह पर, और देखिए अपना पंचायत के समुचित विकास कैसे होता। तब माई बहन भुलाए के नहीं खे और आपन उम्मीदवार गुड्डू सिंह के ही फिर से मुखिया बनावे के बा। त एक साथ सभे बोले जिंदाबाद जिंदाबाद गुड्डू भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद गुड्डू भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद धूपनगर ढोबल के जनता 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 जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद प्रदीप भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद प्रदीप भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद प्रदीप भैया जिंदाबाद।